जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के। बिजली, पानी अउ साफ सफाई जइसन मूलभूत जरूरत म असुविधा के चलत स्थानीय प्रशासन अउ जनता के बीच तनातनी होना आम बात हो गए हे। नगर पालिका परिषद रतनपुर के वार्ड 14 के पार्षद रमेश सूर्या वार्ड के समस्या ल लेके कुछ महिला मन संग नगर पालिका कार्यालय पहुंचिस, जिहां नगर पालिका अधिकारी मधुलिका सिंह संग जोरदार वाद विवाद होइस, जेकर ले मामला ह तूल पकड़ लिहिस अउ अतका बाढ़ गइस के आखिरकार नगर पालिका अधिकारी जम्मो कर्मचारी समेत थाना पहुंच गइस, जेमा ओकर द्वारा आरोप लगावत हुए आवेदन सौंपे गइस के अगला पक्ष के द्वारा नगर पालिका कार्यालय म घुस के आपत्तिजनक शब्द के प्रयोग करत दुर्व्यवहार करे गए हे। जब ये बात के सूचना पार्षद रमेश सूर्या ल मिलिस, त ओ भी अपन दल बल समेत थाना पहुंच के शिकायत के विरोध करत नगर पालिका अधिकारी द्वारा झूठा आरोप लगाए के आवेदन दिहिस। एकर बाद भी मामला थमे के नाम नइ लिहिस। नगर पालिका अधिकारी एफआईआर दर्ज करे के जिद म डटे रहिस, जेकर ले थाना परिसर म 5 घंटा तक गहमा-गहमी के माहौल बने रहिस। आखिरकार एसडीओपी अउ कोटा एसडीएम थाना पहुंचिस अउ दूनों पक्ष के बयान दर्ज करत उचित कार्यवाही के आश्वासन दिहिस, जेकर बाद ही माहौल शांत होइस। कि सीएमओ मैडम द्वारा जो है एक लिखित आवेदन दिया गया है कि उनके ऑफिस में घुस के कुछ लोगों ने उनसे दुर्व्यवहार किया और झूमाझटकी की। और दूसरे पक्ष से रमेश सूर्या, जो कि ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष हैं, उनके द्वारा और शहर के बहुत सारे अधिकांश वार्ड पार्षदों द्वारा थाने में आकर भी इस आशय का आवेदन दिया गया कि सीएमओ मैडम द्वारा जो है नगर में कार्यों को नहीं कराया जा रहा है, जिस पर से लोगों में आक्रोश है। इस पर दोनों पक्षों ने आवेदन दिया है, जिनकी जांच की जा रही है।